खत लिखा ते लिख के मैं पाड़ दे दिया तेनू वेखण यकूब बड़ी कई बार वेंदिया मता 34 86 ले आवे मता एल की गाड़ी ले आ जावे ओ मता गोरी सर नगरी बिची आ जावे ओ मता भट्टी राजा आ जावे। खत लिखा ते लिख के मैं पाड़ दे दिया खत लिखा खत लिखा ते लिख के मैं पाड़ दे दिया तेनू वेखण अश्लील का मैं कई बार वेंदिया तेनू वेखण पड़ियार मैं कई बार वेंदिया मता 84 रोडूले आ जावे ओ मता के पर गाड़ी ले आ जावे ओ मता छतरगढ़ दी नगरी बिची आ जावे। पावा सुरमा ते मुसाग में मलती फिरा पावा सुरमा ते मुसाग में मलती फिरा वे मैं 14वीं ते चन वांगू बलती फिरा मता एल पी गाड़ी ले आ जावे ओ मता एल पी गाड़ी ले आ जावे ओ मता 34 46 ले आवे ओ मता भट्टी राजा आ जावे। यकूब भट्टी कुकड़ में पका रखसा यकूब भट्टी वे यकूब भट्टी मैं कुकड़ पका रखसा नाले देसी घोते रोटियां पका रखसा मता 34 86 ले आवे मता एल की गाड़ी ले आ जावे व मता गोरी सरदी नगरी आ जावे। वे खत लिखा ते लिख के मैं पाड़ दे दिया खत लिखा ते लिख के मैं पाड़ दे दिया तेनू वेखण यकूब खा कई बार वेंदिया वे मता 34 86 ले आवे ओ मता एल पी गाड़ी ले आ जावे। अश्लील पड़ियार में कुकड़ पका रखसा अश्लील पड़ियार में कुकड़ पका रखसा वे नाले देसी घू ते रोटियां पका रखसा मता ऐसे गड़ी पे आ जावे ओ 84 रोडूले के आ जावे ओ मता के पर गाड़ी ले आ जावे। पत्ती बाला ते बाल के मैं बुझा दे दिया पत्ती बाला ते बाल के बुझा दे दिया वे तारे गिन गिन रात लग
मता 8402 ले आ जावे ओ मता के पर गाड़ी ले आ जावे ओ मता छतरगढ़ दी नगरी बिच आ जावे। हंस के मैं रोन दिया मता 3486 ले आवे मता LP गाड़ी ले आ जावे ओ मता गोरी सरदी नगरी बिच आ जावे। चोला धोके मैं तार उत्ते पाती फिरा चोला धोके मैं तार उत्ते पाती फिरा दित यकूब खातिर आउण दे गाती फिरा दित यकूब खातिर आउण दे गाती फिरा मता 3486 ले आवे मता LP गाड़ी ले आ जावे ओ मता गोरी सरदी नगरी बिच आ जावे। पानी भरना अज मैनू भूल गया है पानी भरना अज मैनू वे भूल गया है सारा भेद अज लोकां अगे खुल गया है सारा भेद अज लोकां अगे खुल गया है। 8402 लेके आ जावे ओ मता के पर गाड़ी ले आ जावे ओ मता छतरगढ़ दी नगरी बिच आ जावे। खत लिखा ते लिख के मैं पाड़ दे दिया तेनू वेखण असमी लिखा मैं कई बार में दिया मता ऐसे गड़ी पे आ जावे मता 3486 ले आवे मता LP गाड़ी ले